ने लव जो झगड़ो होला आप बहुत हमरा के मानी ले कबो काल बतइबो करिले अपन बात। हां है दीपावलिया के दिनवा मेहरारुआ खिसिया के चल गेले नहीं है नहीं हर आ यहां के एगो 5 वर्ष के लड़का बा लगिए सुतर है। हां रतिया खा उठ के लागल रोवे पापा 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 मम्मी को बुलाओ मम्मी के बुलाओ। नहीं पापा चुप रहो तार मम्मी गोल बड़ी गांव में काल हुआ जी नहीं पापा लेकिन ना मम्मी के बुलाओ। अब भैया के खीस भरल लड़कवा के एक झापा मार पापा गंदा पापा एक खाली कोनी की मम्मी के बोलावो तो मार देला गंदा पापा तू गौनई में चल जाला हम मम्मी की हम सुती ले 12 बजे रात का कह देने की मम्मी पापा को बुलाओ तो भी एगो ना 5-5 गो पापा के बुला अब तू कितना गंदा पापा बड़ा के एगो मम्मी के व्यवस्था न ख कर मेरे गंदे पापा। हेलो लाइव चलता लाइव रही सब है एबरा हमार दोनों पुरानिया बानी सब है जब तिलक ह बाकी तिलक का प्रोग्राम हो बढ़िया हम मिठाई उठाई के व्यवस्था कराओ तने दोनों भैया लोग खातिर आ गलू तनिया अभी इनकर तनिया ना हो एगो तनिया बड़ी ते गलवा बाबा के चली बड़ी नु हां उ तनिया है ई तनिया झाटू है हां झाटू माने उ तनिया झागो बड़ी नु आई तनिया झाटू है हां झाटू है आई का उमा शंकर यादव जी के तरफ से पुरस्कार बा जदवंशी परिवार के हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। कौन गीत गौले बाड़ी